बगड़ो करम टोली पद्दा की धरती नू एतवा धरम बाबस गही एड़पा चाली नू और पचोले जो धरम आयो रई इदी गही एड़पा चाली नू इन्ना झंडा गड़ी पुना पुना मना लगी रई। तो ई वीडियो के माध्यम से एन संदेश चिआ बेद्दोन कि सचमुच नमा गे इन्ना अख़ना रई कि नाम धर्म गही मामले नू बहुत ही गिरावट गही स्थिति नू रअदत, मला की बराबर रअदत भी तो कुछ दिखावा टाइप गही या कुछ बहुत कुछ इस तरह से रई कि नाम धर्म मा नन्दत, कुछ और ही नन्दत, अन्ने टाइप मंजा केरा। से ले इन्ना ए धरम आयोन बओन कि नीन संदेश चिआ कि एकासे निंगा गे इन्ना विचार मंजा कि इन्ना नीन झंडा गाड़ी नन्ताना गे निंग्है इच्छा मंजा और इन्ना नन्ता लगी रअदय। तेंगा नीन। एंगा इच्छा मंजा झंडा गाड़ी नन्ताना गे, बहुत उल्ला ती एंगा इच्छा रहचा, मकिल इच्छा पूरा मा मना लगिया। अक्कुन चित्रंजन बाबस किय्या केरकन और बरचकन तो एंगा इच्छा पूरा मंजा, एंगा खुशी लगिया, तो अक्कुन एन झंडा गाड़ा लगदन इन्ना। लगे बहुत ही अच्छा, एंग्है पूरा आशीर्वाद रओ और चाला आयो अस्ते उल्ला माख़ा गोहरारोन कि सचमुच एड़पा नू जैसे भी झंडा गाड़ी मनो, वैसे ही ईर गे एड़पा नू आपस नू पति पत्नी नू प्रेम, ख़द्द ख़र्रा नू पढ़ाई लिखाई नू बहुत ही सुंदर भाव मन्ना चाही। और इन्ना ये आसपास नू अगुवाई नना लगी रई पुनीत धरम आयोन, अदिन बओन कि थोड़ा सा नीन संदेश चिआ। इन्ना एम्है चित्रंजन ददस इवंदा उल्ला फौज नू रहचा, राजी सेवा नंजस और अक्कुन धरम सेवा ननालदस, अदिगे एमा गे बहुत खुशी लग्गी। औंगे एम हूँ ददस गही चम्बी चम्बी एकोम बअर ख़ोन आ विचार और बिमह दिम लगाबआलदम और दवले होरमम पूजा पाठ ननोम, होरमा पद्दा खेप्पा ता आलम होरमम दवले ददस गही डहरे नुम एकोम। और नेखा कत्थन हूँ मा मेनोम, लड़ाई झगड़ा नेखा गने हिसगा पोटगा मा मनोम। और दवले ई सरना समाजन दवले चलबओम और धरम कत्था नू होरमम दवले विचार विमर्श हुई। जय धर्मे। दगे जय धर्मे। और बहुत ही अच्छा और एन बओन कि मंजू धरम आयोन आद हूँ अपना विचार तेंगो और अदिगे एकासे लग्गा लगी और ये आसपास नू लोकल क्षेत्र नू सबसे बढ़िया और बहुत ही सुंदर तरीका से काम नना लगी रई, तो अदिन हूँ बओन कि नीन अपना संदेश तेंगो। जय धर्मे। जय धर्मे। तो इन्ना एंग्है धर्म गुरु गही शक्ति एका लेखा रई, अनेक रूप गही रई, एंग्है चाला आयो गही रूप नू रई, धर्मेस गही रूप नू रई, शक्ति कुड़ा गही रूप नू रई, अनेक रूप नू रई, लेकिन आद गही आशीर्वाद और दुआ होआ गे बरनय ख़द्द ख़र्रा, लेकिन एका लेखा ईद गही आशीर्वाद होनय और एकदम कोड़े मन्नय, लेकिन भी एका लेखा बबस गही शिकायत नन्नय, लेकिन शिकायत मा नन्ना रई। एका लेखा ईद बबा गही मन्ने गही रूप नू एथेरदस एंगन, एका लेखा झंडी गही रूप नू एथेरदस, शक्ति खुटा मुड़मा गही रूप नू भी एथेरदस एंगन, एंग्है एड़पा और पल्ली नू जब ती एंग्है धर्म गुरु चितरंजन बाबा बरचस और एंग्है एड़पा पल्ली एका दवले पूँप खिलरई, आ लेखा खिलरआ लगी रई। और ई पद्दा ती आलर, ई प्रखंड गही आलर एका लेखा विश्वास मा नन्नय, लेकिन ई धर्म गुरु बाबस बरआ बरआ होरमर गही जगाबआ लगा रअदस और ईद गही एकदम आशीर्वाद होना बहुत जरूरी रई। बाबा गही शरीर नू अनेक प्रकार गही शक्ति रई, शक्ति खुटा मुड़मा गही रई और रोस्ताजगर करम बाबा गही रूप नू एंगन एथेरदस बबस और आद गही जिया और काया नू चाला आयो गही रूप नू भी एथेरदस एंगन और झंडा गही रूप नू जितना भी चाला अयंग धर्मेस गही रूप रई, अनेक रूप आ लेखा हुरमी रूप नू एंगन एथेरदस और हुरमी कत्थन तेंगदस। एका लेखा दव लुक, दव कुन एन धरम नना लगी रएन, लेकिन एन कत्थन, कुँड़ुख़ कत्थन ओन्टे हूँ कत्थन बआ एकदम एन हे चाला आयो धर्मेस निंग्है दुआर आशीर्वाद चिके। इन्ना एन कुँड़ुख़ ती मा बओन, इन्ना हिंदी से बआ लगी रएन। तो आज मेरा धर्म बाबा चितरंजन बाबा जैसे हमको शुरुआत से बदलन में देखे थे, तभी से हमको विश्वास नहीं था कि ये सच में ये धर्म बाबा का शक्ति है, भक्ति है। लेकिन आज जब गए हम वहाँ, मेरी भाभी लगती थी, उसका उपास तोड़ाए दिन, तो उसके बाद वहाँ हमको फर्स्ट से ही असवारी आता था, लेकिन मुँह नहीं खुलता था। जब धर्म बाबा का पैर में प्रकट हुए और आशीर्वाद और दुआ लिए, तब से मेरा मुँह पूरा खुल गया। उसके बाद में एक भी कुड़ुख वर्ड नहीं बोलने सकते थे, लेकिन आज कुड़ुख वर्ड हर जगह में जाते हैं और बोलते हैं। और ई सब एंग्है चाला आयो गही देन हिके और एंग्है धर्म गुरु बबस चितरंजन बबस गही हिके देन। ईद एका लेखा दव कुन रअदस और दव कुन नलख नना लगदस और होरमर कुँड़ुख़र आयो बबा ख़द्द ख़र्रा होरमर गही जगाबआ गे काम नना लगदस, लेकिन भी ईद गही विरोधी नन्नय, लेकिन विरोधी नन्ना आलर एकदम समटरआय, मल्ला तो एका लेखा चाला अयंग बरओ और होरमर गही जिया कया नू समसरओ और होरमर गही एकदम काना रई चाला आयो गही टोंका, चाला टोंका नू ए बिफे उल्ला एकदम काना रई और अम्म चिअना रई, आयो गही खेड्डे मुल्ली लोढ़ना रई, तब तो एंग्है कुँड़ुख़र एक मनोय, तब तो एका लेखा राजी राजी, राजी राजी एंग्है धर्म गुरु कुद्दा लगदस और निंग्है, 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 निंग्है बेटी शांति से कत्था तेंगे चिआ आयो, एका लेखा बेटी निंग्है धर्म गुरु गही एका लेखा शक्ति रई, अदिन हुरमी चीज तेंगे बेटी, हुरमी चीज तेंगे। तो एंग्है धर्म गुरु गही बबस गही शक्ति खुटा गही शरीर नू शक्ति खुटा रई, आद गही शक्ति रई, करम मन गही शक्ति रई, झंडा रूप नू शक्ति रई, चाला आयो गही रूप नू शक्ति रई, धर्मेस गही रूप नू शक्ति रई, अनेक प्रकार गही शक्ति रई। हुरमी जगह चाला आयो धर्मेस गा रूप रई, आ लेखा एंग्है धर्म गुरु गही शरीर नू अनेक प्रकार गही शक्ति रई। आइद गही आशीर्वाद और दुआ होना बहुत जरूरी रई। जे नेकन हूँ दुखे और तकलीफ रई, तो ईद बबा आशीर्वाद और दुआ चिदस और होरमर कोड़े मन्नय एकदम दव कुन तीन उल्ला, तीन उल्ला काते काते एकदम कोड़े मन्नय। जितना दिन गही डेट चिदस आद हुरमी चीज कोड़े मनी, कोड़े मनी। एंग्है एड़पा और पल्ली नू भी रहचा बहुत दुखे और तकलीफ, लेकिन एंग्है धर्म बबा जैसे बरचस और झंडा चिच्चस और हुरमी चीज दव मंजा केरा। और इन्ना एन बबा गही दुआ और आशीर्वाद ती इतना 3 महीना, 4 महीना मना लगी रई, लेकिन हुरमी जगह नू एन नलख नना लगी रएन और दव कुन जगाबआ लगी रएन। एंग्है धर्म गुरु गही देन हिके, से ले एंग्है धर्म गुरु गही आशीर्वाद और दुआ होना बहुत जरूरी रई। एंग्है धर्म गुरु ती अमके एल्चा एंग्है कुँड़ुख़र भाई बहिरो, एंग्है आयो बबा, एकदम एंग्है धर्म गुरु सत गही मार्ग नू चलाबआ गे बरचका रअदस, खुद धर्मेस गही रूप नू बरचका रअदस। तो ईद गही एकदम अमके एल्चा, अमके एल्चा एंग्है धर्म गुरु सत गही, सत प्रकृति, सरना, प्रार्थना गही काम नना लगी रअदस। तो ईद बहुत शक्तिशाली रअदस।